खबर के नालों सखर की अदालत मुर्तजा जदोई खिलाफ केस जा कागज पेश न करण ते SHO के गिरफ्तार कराए छड़ियो आगे अदालत SHO बागड़ी जी के गिरफ्तार कराए छड़ियो जंहिंखे माफ़ी बाद आज़ाद कयो वियो। मुर्तजा जदोई के वकील जमानत बाई दरखास्त दलील मुकम्मल करे वरता बुधणी सुभाणे ताईं मुलतवी कई वई आहे। सखर की अदालत मुर्तजा जदोई खिलाफ केस जा कागज पेश न करण ते SHO के गिरफ्तार कराए छड़ियो। अदालत SHO बागड़ी जी के गिरफ्तार कराए छड़ियो जंहिंखे माफ़ी बाद आज़ाद कयो वियो आहे। मुर्तजा जदोई के वकील जमानत वारी दरखास्त ते दलील मुकम्मल करे वरता बुधणी सुभाणे ताईं मुलतवी कई वई आहे। अहम खबर नाज़रीन अवां सां शेयर कयूं पिया। सखर की अदालत मुर्तजा जदोई खिलाफ केस जा कागज पेश न करण ते SHO के गिरफ्तार कयो वियो आहे। अदालत SHO बागड़ी जी के गिरफ्तार कराए छड़ियो जंहिंखे माफ़ी बाद आज़ाद कयो वियो आहे। मुर्तजा जदोई जे वकील जमानत वारी दरखास्त ते दलील मुकम्मल करे वरता बुधणी सुभाणे ताईं मुलतवी कई वई आहे। सखर जी अदालत मुर्तजा जदोई खिलाफ केस जा कागज पेश न करण ते SHO के गिरफ्तार कराए छड़ियो आहे। अदालत SHO बागड़ी जी के गिरफ्तार कराए छड़ियो जंहिंखे माफ़ी बाद आज़ाद कयो वियो आहे। मुर्तजा जदोई जे वकील जमानत वारी दरखास्त ते दलील मुकम्मल करे वरता बुधणी सुभाणे ताईं मुलतवी कई वई आहे। अहम खबर ही अवां सां नाज़रीन शेयर कयूं पिया। सखर जी अदालत मुर्तजा जदोई खिलाफ केस जा कागज पेश न करण ते SHO के गिरफ्तार कराए छड़ियो आहे। अदालत SHO बागड़ी जी के गिरफ्तार कराए छड़ियो जंहिंखे माफ़ी बाद आज़ाद कयो वियो आहे। इन खबर जा वधीक अपडेट्स मालूम करण लाइ असां राब्तो कयो आहे सखर में सिंध TV न्यूज़ जे रिपोर्टर नज़ाकत जदोई सां। जी नज़ाकत। जी DDA अगवान मुर्तजा जदोई जे जमानत वारी दरखास्त ते बुधणी थी आहे ऐं पुलिस पेपर पेश न करण ते SHO बागड़ी खे जेको आहे अदालत पारां गिरफ्तार करायो वियो हो ऐं माफ़ी बाद उनखे आज़ाद कयो वियो आहे। जवाबदार धुर जे वकील जा जमानत वारी दरखास्त ते दलील मुकम्मल ऐं बुधणी जेको आहे सुभाणे ताईं मुलतवी कई वई आहे। DDA अगवान ऐं अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर मुर्तजा जदोई जे जमानत वारी दरखास्त ते बुधणी थी आहे। मुर्तजा जदोई वकील फारूक जदोई मार्फत जेको आहे जमानत वारी दरखास्त दाख़िल कराई वई हुई ऐं सिविल जज ऐं सेकंड एडिशनल जुडिशियल मजिस्ट्रेट जे अदालत में केस जी बुधणी थी आहे। अदालत में पुलिस पेपर पेश न करण ते अदालत SHO बागड़ी जी बरकत भट्टीअ खे गिरफ्तार कराए छड़ियो ऐं PDSP ऐं SHO जे माफ़ी वारी दरखास्त ते SHO खे आज़ाद कयो वियो आहे। अदालत मुर्तजा जदोई जे वकील फारूक जदोई पंहिंजा जेके दलील आहिनि उहे अदालत में पेश मुकम्मल करे वरिता आहिनि ऐं सुभाणे पुलिस खे जेको आहे पेपर पेश करण जी हिदायत पिणु कई वई आहे। जी ठीक है नज़ाकत अपडेट करण लाइ वॾी महिरबानी।